फरमाइन जय धर्मे एकाते चाला मन साथी आदिन तेंगा गादा। तो पहले घर पर के एने तेंगदान पूरा जिला नो तो एन तो कुरुस मका एका से आयो कचनकरी आदिन आंगे हिंदी कचनकरो आयो का कसे बातकरी अन्य तेंगो अपन जो कुड़ कचनकरा दम पहले आयो हिंदी ते तिंकरी। तो हमरे माने जब ऐसा गरीबी देश रहे कि हमरा बहुत भटकत रही बहुत भटकत रही बहुत भटकत रही, चारों कोनों में गरीबी से भटकत रहूं, भटकते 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 मैं भटकल के बाद में एगो असम से एगो आए रहे बोरिया टोली में एगो बुढ़िया, तो ऊ कहला कि मैं नया बगान खुल है तो मुझे आदमी का जरूरी है। तो डांड टूले पुणे उड़ाऊं अलग मोर घरे कहला केवल लेवेले शेखन कहला कु तोरे चार भाई यहाँ लालू बुढ़ा कर भतीजी नारे लगे आहे से नया बगान खुल से तोरे चार भाई से चल जावा जाने। तो मैं आदमी मन से एखन तो मुर्ख बोलो से एखन लजात रहूं, तो लाजे लाजे गेलो मैं एखन कुया कुंड से जाकर बारी में बारी गेलो तले प्रणाम कर तले बुढ़िया आदमी रहे फिर भी मैया कह के बोलो मैं तो कोई मोर रिश्ते लागन के बुढ़िया रे से बाबू का चाचा कहला बाबा कहला तले ओकर बाद में आदमी लिखबो कहते मैया से मैं तोरे यहाँ हूं तो लिखबू जन बा कहला तो कितना भाड़ा लागी कहलो तो सस्ता समय ने 700 लागी कहला का शाम जाके 700 लागी कहला। मैं घर आलो तल कर बाद में मैं कहली कि अब हमारे काम तो बन गया। तो हे तारो राव कहला कि तोर तो जैस तो जा नहीं तो नहीं जाबू कहला मजाक करला। ओकर बाद में खाली पीली सुतली तब ओकर बाद में चारा के मुंह से बोले लगला। जब बोले लगला तो का कहा थे एखन गांव से सुनबा चाला का कहला और माए बाप के ही कह सके मोर माए और मोर बाप मोर आज परदेश चल जाबू तो मोर माए और मोर बाप के नया से जवान होके कमाए पड़ी। दो को मोर भाई आए बे पढ़त रहा है वो मन के कहला मैं असम चल जाबू तो मोर मन के पढ़ते लिखता मन का आइलो ज्ञान खत्म हो जाए। और बड़का के कहला मोर हृदय कहत रहे एखन कहत गीत गावत रहे लगे तब बड़का के कहते जानी छोटी जानी खोजी और मांदर फूटी मांदर क्यों मोर आयो और मोर बाबा के नया से जवान होके कमाई पड़ी केकरो सिखाते नहीं कहतो चाले ये बोले सके बता तो। ओकर बाद में मुके कंधुआए लगला कंधुआए लगला जब जब कांदे लगलो तो चाला मैं कहा थे बेटा जाओ जा जाके कुआं करबे अच्छा पानी निकली कहला। सगर रात में कामते रह गलो और सगर रात वही कुआं दिसत रहे। ओकर बाद में कुकुरे से मुर्गा बोलला मोर भाई एगो डेट के गला मोर मोर माए बाप मोर जन सेवा क्यों नहीं जानला है कहाँ गेली सके वो मारला मोर भाई के उठा लो अरे उठ रे उठ रे करमपाल उठला शारदा में पढ़ाते रहे तो एगो 5 फीटा फीता लाइन रहे टूटल फीता के तो कहलू फीता धार फीता के धार ला कुड़ी और दूगो कुड़ी धार ली रस्सी धार ली और एगो बुसला धार ली और 9 9 फीट रस्सी के नाप ली और टूटी ठोक ली और घुमरा ली 18 फीट हो गया। 18 फीट होल के बाद में हमरा दियो भाई राइते से कुआ कोई शुरू कर दिली दिन सारे से हमारे घर के कोई आदमी नहीं जान रहा है सब बोले कि हागे मुते गेला तो का कर के सब भिड़े गेला है। ओकर बाद में 4 साल कच्ची कुआं में खेती कर लो 4-5 हजार जुटत रहे पहुंचे और कहा रहे दादा हम वैकेंसी जात रहे रामगढ़ हजारीबाग वैकेंसी जात रही तो 200-300 ले ले रहे तो मोर घट जात रहे। घर जात रहे तो 4 साल कच्ची कुइया लेके खेती कर लो और 5 साल हो 500 होला 5000 5000 होला। 2 गो खांसी रहे तब 2 खांसी के बेच लो तो 7000 होला। 7000 होला। 7000 के दिग्विजय नवल किशोर जगह जाके एखन बोलो सहेला के बोल लो और 7000 के जमा करो से एखन देत रहे 1600 में 1000 पखन 1000 पखन देत रहे। और आज जो है धरती में आज मिट्टी के थारों में तो चावल सोना बनाए दिला और हमरा दुयो भाई भाटा का सीढ़ी बनाए के दुयो भाई कोड़ के 1 महीना में पानी निकलाई दिली। ये सच्चाई बात बोलत हो। आदमी सुन रहा था झूठ बोली सच बोली कहवा, लेकिन चाला यो हेठे पंच शब्द परमेश्वर चाला मैं सुनत है मोर बात के। तब उकर बाद में तो ये काम तो देख ले चाला ये पानी पूरा इतना धासल कुइया ने 2.5 के 1.5 फुट भी बाइक रहते से उन्हें 1 एकड़ 80 डिसमिल के पटात रहूं मैं। तो ये बात के इतनी अंत करके अब दूसरा बटे लेगा तो इतनी ही जैसे बताया तो ये बात के तलुकर बाद में दूसरा बटे जात हो। ये गांव में सब रहने वाला है जहां एखन झूठ पूछबो सच बोलबो कोई भी जरूर कहबे कि पंचू झूठ बोलत रह सके, लेकिन ये गांव ही जाना थे मैं का कर्म कर हो सके। ये गांव में ऐसा समस्या आला एक समय कोई जगह का लड़ाई झगड़ा होला गांव से मोर भाई मने एक बड़ भाई रहे खानदानी उमन के गांव से कुदाई दिलाए तो कुदाई दिला से गांव उमर भतीजा रहे। अब भतीजा रहे तो अब कहा था कि ऊपर से ना बोलबे ऊपर से ना चलबे ऊपर ना रोपा रोपा इस तरह का बात चलत है। तो मोर भतीजा कर धार जगह में एके रहूं एके जब रहूं अब ऊपर से बोल मैं बोल लो तो कोई के जाके सुनाए जाए अगला आदमी के कि नहीं पंचू तो कैसे बोलेला। तो मोर से झगड़ा नहीं रहे, लेकिन मोर बीड़ा उखड़ा और रोपा रोपे नहीं गेला रोपा रोपे नहीं गेला। तो उकर बाद में गांव अंजखंज हो गया 1 साल तक ले 1 साल गांव अंजखंज हो गया। तब एक दिन में बिहाने बिहान बारी गेलो उत्तर पश्चिम मुंह करके मैं कोड़ी को गिरा लो। तब चाला में मोर में आवाज दिला उत्तर में आकाश में दिखवालक मुके और कहा थे का छोटा मोटा झगड़ा बुझाता है बेटा, उसको गांव से खेद दिया है बेटा, हम लड़ेंगे हमको खेदेगा बेटा, कोई लड़ेगा उसको खेदेगा, गांव तो खत्म हो जाएगा बेटा। अब क्या बोला सेकंड मुखो समझ नहीं आला मोर हृदय बोलत रहे। फिर मोर मुंह बांध होला कर मैं यार दूसरा पूरी और गिरा लो। फिर कहला यार ऊपर दिखवाला कर कहले छोटा मोटा झगड़ा बुझाता है बेटा, उसको गांव से खेद दिया बेटा, हम लड़ेंगे हमको खेदेगा बेटा, कोई लड़ेगा उसको खेदेगा, गांव तो खत्म हो जाएगा बेटा। के बोला था मुझे पता नहीं मोर हृदय बोलत रहे। फिर मोर मुंह बंद होला। तीसरा पूरी गिरा लो झटक के कहलक नजवा का हत्या करना है रे बेटा कहा थे। अब क्या के नाजुआ कह सके मैं उखो नहीं जानो ना अनपढ़ बुढ़बा गंवार आदमी हंसे का के नाजुआ कह सको नहीं जानो ना। तब कोड़े नहीं देवा थे खाने कुड़ी के बोहलो और मैं एतवा उड़ाव कर गेलो एतवा उड़ाव कहलो कि यार मोर शरीर में ऐसे ऐसे भावना होला आज चुंडा के गांव से कुदाई चलाए आज मोह लड़बो मुके कुदाबे कई बार लड़ी के कुदाबे गांव तो खत्म हो जाए कहेला। वो नहीं पूछा कि क्या कहेला से नहीं कहला। अगर कोई उकैर तक के कहला कहला भगवान और सवाल को न डालता तो ठीक कहले ना जीवा कर एकता करे कहेला कहलो। उकर बाद में से मैं और चले लगलो कि बीच बिचवा ने केलिया उड़ा मोर भतीजा रहे उकर जे खड़ा हो कांदा कोड़त रहे एहो केलिया मोर शरीर में ऐसे ऐसा भावना होला छोटा मोटा झगड़ा बुझाएला गांव से आज कुदाई दिला उके आज मोह लड़बो मुके कुदाबे और कोई लड़ी उके कुदाबे गांव तो खत्म हो जाए कहेला ना जुआ कर एकता करे कहेला क्या कहेला हो नहीं हो नहीं पूछला ठीक कहले कहेला। अगर पूछ सकता हो कोनो मुके और चाला बताता है। उकर बाद में कुइया से गिरा लो कुया जो दतुन करे गेलो तो मोर एगो गोसाई उराम मोर दादा रहे, बहुत सीधा साधा रहे, आज स्वर्गे चल गेला को जुकर से कहलो ए दादा आज चुंगा के गांव से कुदाई चलाए मोह लड़बू मुके कुदाबा कोई और लड़ी पे कुदाबा गांव तो खत्म हो जे कहेला ना जुआ करेक्टा कहे करे कहते उ के कहेला ओहो भी नहीं पूछला। अगर पूछ रहे तो मुके और कोनो सवाल देतक माई घर आलो खाना खाए लगलो तब ओकर बाद में एगो समाज सेवी कोई भी जात रहे अथी रहे संजय वर्मा रहे कमतर जाते रहे वो बोरिया टोली पर समाज सेवी वो कोनो तरह का समाज वो सेवा करते रहे वो भी आए रहे। मैं खाना खाए बैठलो तो मोर अंगना नहीं आ गया और कहते पंचू कहाँ गेला, मैं कहलो का कहले कहते मैं निकल लो तो कहते कि ये गाँव में मीटिंग वूटिंग कराला कि नहीं तो मीटिंग और वो तुरंत निकल गया चटी टोली बते। तो ये बात के मैं फिर भुलाई जा रही 8 दिन तक ले 8 दिन भुलाई गए तो एक दिन फिर ना जुवक जुटला तो खाली कहाँ हो एखन से कहली से तो भुलाई गेली नहीं मीटिंग करना है कि तब एक दिन एक जगह जुटली। अब जुटल कर बाद में शेखा ने काम धंधा से अभी परेशान रहत रहे से रात कर मीटिंग करब तो मोके मनुक मनुक को हुआ चल आयो मनुक का कैसे ठकना है कैसे अपन अंदर में आना है ऐसा करके बोलत रहे मोर से। तो मैं कहलो रात कर मीटिंग करो बाबू 1 घंटा तो मोर मोर में मन में ऐसा हृदय आला कि मनुक को बांधने के लिए कोई सूत्र जरूर चाहिए। तो कहलो कि एक दिन में 50 पैसा एक दिन में रस्सी रखा तब मनुक बंधा पाए। तो घटती बढ़ती में 14 रुपया जोड़ला महीना में तब दिया कहा ने जलाब रात खने एगो मोर भाई सुना उराव कहला हे दादा 1 रुपया हमरे मने दिया जलाए ले पैसा लेवो तो उखरे से 15 रुपया होला 15 रुपया हमरे मन महीना ने जमा करते रही। जब मीटिंग जब जगह दूसरा दिन आध्या सचू चुने ले जब फिर बैठली पूरे नाजीवक मने तो तीजवा राम वो तो जखा देखनो हाले है वो बैठे वो कहला अभ्यास ने पंचू चाचा रही तो मैं कहले मैं तो अनपढ़ बुढ़वा गंवार आदमी हूँ अभ्यास कर मैं क्या काम करबू मैं तो कहते नहीं बाबा तो तोर कानून करे रही लड़ाई झगड़ा फैसला करे रही कहला खन मैं मुगली के बंद कर लो। तब उकर बाद में एतवा गांव के बीए करल है उके सचिव बनाला और मुके अध्यक्ष बनाला है केलिया गांव के कोषाध्यक्ष बनाला है और इके हमने मीटिंग चला शुरू कर ली। तो चाला ना कर सकती किया देखा सेखने पार्टी वाला 50-50 में बंदूक टंगा के घूमते रहे गांव गांव में से समय और मीटिंग रहे गांव वाला कहत रहा है पांचों का काछा में रात मीटिंग करे जाला पुलिस वाला पकड़ लवाए पार्टी वाला पकड़ लवाए मैं कहत रहा चाले को दवा से पार्टी वाला आई कई जगह की पंचो मीटिंग करवाएला पुलिस आई कई जगह पंचो मीटिंग करवाएला वो शक्ति रहे। उकर बाद में 7 साल मेरा गांव को कोर्ट कचहरी बोलक बरान ऋण बरान किसी को ढेरा धमकी होने नहीं दिए थे। लिखित का साथ 50 केस पैदा किए थे। इतना इंसान है सब चाचा की सफर में आज पंचू के देखो सच को बात बता रहे हैं। 7 साल में हम एक सिगरेट पी रहे थे लेकिन 7 साल में किसी का एक सिगरेट घूस में नहीं पिए हैं। 7 साल में किसी का 1 सिगरेट 2 रुपया का सिगरेट।